महाराष्ट्र ले मां बमलेश्वरी दर्शन बर डोंगरगढ़ पहुंचे 86 श्रद्धालु मन के कोरोना टेस्ट म 10 लोगन के रिपोर्ट आइस पॉजिटिव, सब्बो ला वापस भेजे गइस महाराष्ट्र। प्रदेश म एक ही दिन म मिलिस 1000 ले जादा कोरोना संक्रमित मरीज, 6000 के पार पहुंचिस एक्टिव मरीज मन के आंकड़ा। प्रदेश म अब तक 3920 मरीज के हो चुके हे मौत। बिलासपुर के रतनपुर महामाया मंदिर ट्रस्ट के खाता ले फर्जी चेक के जरिए 27 लाख होइस पार। भोपाल के छह अलग-अलग जगह ले निकाले गइस रकम, मचिस हड़कंप। द्रोणिका के चलत प्रदेश म फेर बदलिस मौसम के मिजाज। दिन भर छाए हे बदली, कई इलाका म तेज हवा के संग गिरही पानी अउ करा। मौसम विभाग जारी करिस अलर्ट। बिलासपुर म पीडब्ल्यूडी के ईई ऊपर दुष्कर्म के आरोप, बुटीक संचालिका के शिकायत म एफआईआर दर्ज, घर बला के नशीला पदार्थ पिला के बनाइस हवस के शिकार। गरियाबंद म दुष्कर्म के शिकार नाबालिग के गर्भपात के मामला आहे आघू। मामला म आरोपी युवक ल पुलिस पहिली ही भेज चुके हे जेल। गर्भपात करइया महिला डॉक्टर ल भी करे गइस गिरफ्तार। सिविल जज के प्री एग्जाम 2020 के बाद जारी मॉडल आंसर म प्रश्न मन ल डिलीट करे के खिलाफ दायर सब्बो याचिका मन ल सुने योग्य न मानत हुए हाई कोर्ट के सिंगल बेंच करिस खारिज। रायपुर शहर ले आउटर तक ऑनलाइन ऑर्डर कर चाकू मंगवइया 800 चाकूबाज के करे जात हे पतासाजी। गुरुवार के पहिली दिन पुलिस अभियान चलाके करीब 120 चाकू रखइया ल पकड़िस अउ चाकू मन ल करिस जब्त। प्रदेश सरकार ह प्रदेश ले बाहर जाए अउ दूसर राज्य ले इहां अवइया श्रमिक मन के कामकाज ले संबंधित व्यवस्था ल पहली बार करत हे ऑनलाइन। एकर ले ठेकेदार मन ल मजदूर मन के समय म निर्धारित राशि भुगतान, बाहिर ले अवइया जवइया मजदूर के ऑनलाइन पोर्टल म रखना होही हिसाब किताब। राज्य म सनसनी फैलइया खुड़मुड़ा हत्याकांड के 84 दिन बाद होइस खुलासा। पुलिस के मुताबिक आरोपी बेटा गंगा प्रसाद ही अपन मां के गला दबा के करे रहिस हत्या, जेला पुलिस रिमांड म भेजिस जेल। राजनांदगांव म महापौर हेमा देशमुख के गाड़ी ल लकड़ी ले भरे ट्रक मारिस टक्कर। हादसा म गाड़ी म बइठे महापौर अउ पूर्व महापौर ल नइ आइस कोनो चोट, लेकिन गाड़ी ल होहे नुकसान। बिलासपुर म सातिर ठग गांव के 35 लोगन ल रेलवे म नौकरी देवाय के झांसा देके ठग लिहिस 70,000 रुपया। सातिर ठग अपन आप ल बताइस रेलवे म ठेकेदार। आरोपी करे रहिस प्रति व्यक्ति 2000 रुपया के वसूली। रतनपुर थाना म होइस एफआईआर दर्ज। स्टेट वैक्सीन स्टोर म कोविशील्ड टीका के स्टॉक गुरुवार के होइस खत्म। हेल्थ अफसर मन के मुताबिक जिला म मौजूद शेड्यूल के हिसाब ले सिर्फ 4 दिन के वैक्सीनेशन बर बचे हे टीका। सोमवार ले कोवैक्सीन लगे के शुरू होए म अब तक एकर बचे हे केवल 31,000 डोज। ई-कार उपलब्ध करइया केंद्र सरकार के कंपनी प्रदेश के करीब 50 विभाग ल दिहिस एकर प्रस्ताव। पेट्रोल अउ डीजल के लगातार बाढ़त कीमत के कारण इहां कई सरकारी विभाग लेना चाहत हे ई-कार, फेर ई-कार बर नइ हे कोनो शोरूम। कंपनी पहिली चरण म ए क्लास सिटी म खोलही शोरूम। छत्तीसगढ़ समेत छह राज्य महाराष्ट्र, पंजाब, केरल, गुजरात, कर्नाटक म कोरोना के केस आवत हे सबले ज्यादा। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय राज्य मन के करिस रिपोर्ट जारी। राजनांदगांव म छात्र मन ऑनलाइन परीक्षा के मांग ल लेके गुरु नानक स्कूल के आगू जैसी शिक्षा वैसी परीक्षा के मुद्दा म करत हे धरना प्रदर्शन। छत्तीसगढ़ राज्य पावर वितरण कंपनी म स्थानांतरण के दौर हे जारी। बड़े पैमाना म सहायक अभियंता के करे गइस स्थानांतरण के संग संशोधन। एमन ल तत्काल पदस्थापना कार्यालय म कार्यभार ग्रहण करे के देहे गइस निर्देश। राजधानी म सांप के तस्करी करइया केरल के चार तस्कर होइस गिरफ्तार। सांप के कीमत हे 20 लाख रुपया। आरोपी मन पूछताछ म बताइस, आंध्र प्रदेश के चित्तूर जिला ले लाए गए सांप ल। सब्बो आरोपी केरल के कोल्लम जिला के हे रहवइया। रायपुर बनिस कोरोना के हॉटस्पॉट। जयस्तंभ चौक स्थित एसबीआई बैंक के मेन ब्रांच म होइस कोरोना विस्फोट। बीते 3 दिन नौ कर्मचारी मन के कोरोना रिपोर्ट आइस पॉजिटिव। संपर्क म अवइया लोगन के रिपोर्ट के होवत हे इंतजार। रायपुर शहर म कोरोना के मामला बाढ़े म जिला प्रशासन अब सख्त कार्रवाई के कवायद करिस तेज। मरीज के संख्या म नियंत्रण राखे बर प्रशासन कॉन्टैक्ट ट्रेसिंग सेंटर म एक्सपर्ट दल के बढ़ाइस संख्या अउ मरीज मन ले जुड़े डाटाबेस म निगरानी रखइया मन के संख्या म करिस दुगुना इजाफा। महासमुंद के पिथौरा म एक बुजुर्ग गुरुवार के संझा लगवाए रहिस कोविड टीका, शुक्रवार के तोड़िस दम। इलाका म मचिस हड़कंप। परिजन मन के आरोप, बुजुर्ग ल नइ रहिस कोनो बीमारी, कोरोना टीका के वजह ले हो हे मौत। स्वास्थ्य विभाग कहिस, पीएम के बाद ही होही मामला स्पष्ट। सीएम भूपेश के बड़का ऐलान, 21 मार्च के 18,43,000 किसान मन ल राजीव गांधी किसान न्याय योजना के चौथा किस्त के रूप म 1104 करोड़ 27 लाख रुपया के राशि के होही भुगतान। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत सपरिवार पहुंचिस राजस्थान अजमेर गरीब नवाज दरगाह। प्रदेश के खुशहाली अउ सांप्रदायिक सद्भाव बर मांगिस दुआ। राजधानी म आकाशवाणी म नौकरी देवाय के नांव म फर्जीवाड़ा। आरोपी ह आकाशवाणी प्रसार भारती डीपीआर के नांव ले खोले रहिस फर्जी ऑफिस। न्यूज कलेक्शन के नांव ले कई लोगन के नियुक्ति के मिले रहिस शिकायत। पुलिस दबिश देके आरोपी अभिजीत शर्मा ल करिस गिरफ्तार। सहकारिता प्रकोष्ठ के अध्यक्ष शशिकांत द्विवेदी अउ किसान मोर्चा प्रकोष्ठ के प्रभारी संदीप शर्मा शुक्रवार के लिस प्रेस कॉन्फ्रेंस के बैठक। कहिस, कांग्रेस सरकार करत हे बदला के भावना ले काम। सहकारिता के करे जावत हे सरकारीकरण। रिकॉर्ड धान खरीदी के वाहवाही के बीच नइ होवत हे 32 लाख मीट्रिक टन धान के उठाव। मुंगेली जिला के चिल्फी चौकी अंतर्गत ग्राम पंचायत खेकतरा हरदी म 16 बछर के नाबालिग नोनी फांसी लगा के करिस आत्महत्या। चिल्फी चौकी पुलिस करत हे मामला के जांच। खरसिया के बिंजकोट गांव के जंगल म आगी लगे के कारण हिरन ह जान बचाए बर आइस गांव म। कुकुर मन हिरन ल कुदाइस त अपन जान बचाए बर कूदिस तराई म। गांव वाला मन बचाइस हिरन के जान अउ वन विभाग ल घटना के बारे म दिहिस जानकारी। राजनांदगांव जिला भाजयुमो द्वारा युवा मन के हित म 10 मांग ल लेके चलाए गइस पीएससी संबंधी हस्ताक्षर अभियान। जिला भाजयुमो अध्यक्ष मोनू बहादुर सिंह कहिस, प्रदेश भाजयुमो अध्यक्ष के निर्देश म 3 दिवसीय हस्ताक्षर अभियान जम्मो मंडल स्तर तक चलाए जाही अउ मांग पूरा नइ होए म सड़क म उतर के आंदोलन करे के कहिस बात। सरकार आई है, लगातार पीएससी में जो भ्रष्टाचार और गड़बड़ी हो रही है, उन सुधार मांगों को लेकर आज युवा मोर्चा हर जिले में मंडल स्तर पे 3 दिवसीय हस्ताक्षर अभियान चला रही है। कोरबा ले बिलासपुर प्रवास के दौरान ग्राम जांजी म युवा कांग्रेस जिला महासचिव अरविंद लहरिया अउ युवा नेता एनल घृतलहरे के नेतृत्व म प्रदेश युवा कांग्रेस अध्यक्ष पूर्णचंद्र पाढ़ी कोको के फूलमाला फटाका के संग करे गइस आतिशी स्वागत। सीपत म राजू सूर्यवंशी के नेतृत्व म मटेरियल गेट म होइस भव्य स्वागत। मौका म रामेश्वर धीवर, अर्जुन साहू समेत सब्बो सीपत ब्लॉक के युवा कांग्रेस कार्यकर्ता मन रहिन मौजूद। कोरबा जिला म होली तिहार म बाढ़िस महुआ दारू के मांग, जेकर जांच बर इमली डुग्गू क्षेत्र म आबकारी विभाग के टीम करिस छापामार कार्यवाही। छापामार के दौरान विभाग ल नइ मिलिस कुछु, फेर ए दौरान आसपास के इलाका म फैलिस सनसनी। मौका हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।